छपाया डोगरेआ। ओ, रौंसलियां, रौंसलियां मारां। नमस्कार सज्जनो। प्रकृति दी प्रत्येक वस्तु गी केई अवस्थाएं बिच्चें गुजरना पौंदा ऐ। हर अवस्था दा अलग-अलग सुर सुआद होंदा ऐ। इ'नें अवस्थाएं बिच इक अवस्था ऐसी होंदी ऐ जिसदे बिच हर कोई इक अलग किस्म दे नशे बिच मदमस्त रौंह्दा ऐ। इस अवस्था गी जोवन अवस्था आखेआ जंदा ऐ ते प्रकृति दा एह् नियम हर कुसै उप्पर लागू होंदा ऐ। स्याले दी ठंड बी निं झलोंदी ते हाड़ जेठ दा सेक बी झल्लना औखा होंदा ऐ। ब्हारें च ब्हार जेह्की हर कुसै गी प्यारी लगदी ऐ, उसगी वसंत ब्हार आखदे न। एह् धरती दी जोवन अवस्था होंदी ऐ। चौनी पासैं सलैर छाना लगदी, भांत-सभांतड़े फुल्लें कन्नै धरत रंगोई जंदी। हर जीव दे चेहरे पर इक नमीं रौनक ते चैह्ल-पैह्ल लब्भना लगदी। वसंत ब्हार दे शलैपे गी अक्खरें दी माला परोइयै इक कविता दा रूप देने दा प्रयास कीते दा ऐ। लेओ, महादेव स्टूडियो सुद्ध महादेव दे इस यूट्यूब चैनल उप्पर मेरी इस कविता गी सुनो ते अगर तुसें गी मेरी एह् कविता अच्छी लग्गग तां मेरी अगली रचना दी वीडियो दिक्खने लेई मेरे इस चैनल कन्नै संबंध बनाई रक्खेओ। लैओ, शुरू करने आं अज्जै दी एह् नमीं कविता, वसंत बहार, तुसें सारें दी सेवा बिच। पाले ते स्याले दा जीन बड़ा औखा ऐ। पाले ते स्याले दा जीन बड़ा औखा ऐ, सेक हाड़ जेठ दा झलोंदा निं सौखा ऐ। पाले ते स्याले दा जीन बड़ा औखा ऐ, सेक हाड़ जेठ दा झलोंदा निं सौखा ऐ। ब्हारें च ब्हार जेह्की सारें मन भांदी ऐ, धरती बी शंगार करी बिंद मुस्कांदी ऐ। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। पाले ते स्याले दा जीन बड़ा औखा ऐ, सेक हाड़ जेठ दा झलोंदा नेईं सौखा ऐ। ब्हारें च ब्हार जेह्की सारें मन भांदी ऐ, धरती बी शंगार करी बिंद मुस्कांदी ऐ। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। हर बूह्टे बूह्टे च रस नमां पौन लगा, हर बूह्टे बूह्टे च रस नमां पौन लगा, जोश इक नमां हर जीबै च औन लगा। हर बूह्टे बूह्टे च रस नमां पौन लगा, जोश इक नमां हर जीबै च औन लगा। खुश होई पक्खरू बी गासै पैह्लां पांदे न, खुश होई पक्खरू बी गासै पैह्लां पांदे न, सवेला उठी भ्यागा ओह् मिट्ठड़े गीत गांदे न। खुश होई पक्खरू बी गासै पैह्लां पांदे न, सवेला उठी भ्यागा ओह् मिट्ठे गीत गांदे न। देवी देवतें दे बी मन ओह् भाई गेई, देवी देवतें दे बी ओह् मन ओह् भाई गेई। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। पाले ते स्याले दा जीन बड़ा औखा ऐ, सेक हाड़ जेठ दा झलोंदा निं सौखा ऐ। ब्हारें च ब्हार जेह्की सारें मन भांदी ऐ, धरती बी शंगार करी बिंद मुस्कांदी ऐ। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। कविता दा अगला बंद जरा ध्यान देना। धरती 'र हर पासै बिछी सैल्ली चादर ऐ। जदूं बसंत ब्हार औंदी ऐ, बसंत ब्हार दा आगमन होंदा ऐ, तां पूरी पृथ्वी उप्पर हर पासै इक अजब किस्म दी रंगत, अजब किस्म दी हरियाली छाना लगदी ऐ। धरती 'र हर पासै बिछी सैल्ली चादर ऐ, बड़े चाएं चाएं होंदा जेह्दा सारै आदर ऐ। धरती 'र हर पासै बिछी सैल्ली चादर ऐ, बड़े चाएं चाएं जेह्दा होंदा सारै आदर ऐ। सैल्लियां न धारां, सैल्ले सारे जंगल जाड़ न। सैल्लियां न धारां, सैल्ले सारे जंगल जाड़ न। फुल्लें कन्नै लदोई गे उच्चे लम्मे प्हाड़ न। एह् पंक्ति दोबारा ध्यान देनी। धरती 'र हर पासै बिछी सैल्ली चादर ऐ, बड़े चाएं चाएं जेह्दा होंदा सारै आदर ऐ। सैल्लियां न धारां, सैल्ले सारे जंगल जाड़ न, फुल्लें नै लदोई गे उच्चे लम्मे प्हाड़ न। बरखा दी कणियै नै धरत मड़ी न्हाई गेई, रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। भांत सभांते फुल्ल फुल्ली गे सारै न। भांत सभांते फुल्ल फुल्ली गे सारै न, होलिये दे रंग जि'यां डुल्ली गे सारै न। भांत सभांते फुल्ल फुल्ली गे सारै न, होलिये दे रंग जि'यां डुल्ली गे सारै न। इ'यां लग्गै धरती 'र इत्र ऐ डोह्ल्ले दा। इ'यां लग्गै धरती 'र इत्र ऐ डोह्ल्ले दा, सुगंधी दा भंडार जि'यां मालकै खोह्ल्ले दा। सुगंधी दा भंडार जि'यां मालकै खोह्ल्ले दा, फुल्लें दी सुगंधी सारी धरती 'र छाई गेई। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। पाले ते स्याले दा जीन बड़ा औखा ऐ, सेक हाड़ जेठ दा निं झलोंदा सौखा ऐ। ब्हारें च ब्हार जेह्की सारें मन भांदी ऐ, धरती बी शंगार करी बिंद मुस्कांदी ऐ। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। केई बारी पक्खरू बी हून बंदोई पे। नमीं ब्हार औने उप्पर केई किस्म दे ब्हारी पक्खरू जेह्के स्यालै दे दिनैं प्हाड़ी लाकें छोड़ियै मैदानी लाकें चली गेदे न, ओह् बापस इ'नें सैल्लड़ियें धारें उप्पर एह् ठंडे-ठंडे नारुएं बिच औना लगी पौंदे ते उं'दी चहचाहट दी जेह्की आवाज ऐ, हर कुसै गी मंत्र मुग्ध करी दिंदी ऐ। केई ब्हारी पक्खरू बी हून बंदोई पे, सप्प सलीह् बी हून संदोई पे। केई ब्हारी पक्खरू बी हून बंदोई पे, सप्प सलीह् बी हून संदोई पे। ठंडू थमां होई गेई हून खलासी ऐ। ठंडू थमां होई गेई हून खलासी ऐ, मनै च जागी पेई नमीं चाऽ चलासी ऐ। मनै बिच जागी पेई नमीं चाऽ चलासी ऐ। हिरखै दे मारें गी ओह् झुनक कराई गेई। हिरखै दे मारें गी ओह् झुनक कराई गेई। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई। बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। भर दपैह्री कुसै रुक्खै दिया छायां। भर दपैह्री कुसै रुक्खै दिया छायां, दिलै देआ मैह्रमा, तूं कोल बेही जायां। भर दपैह्री कुसै रुक्खै दिया छायां, दिलै देआ मैह्रमा, तूं कोल बेही जायां। इक-मिक होई अस दिखगे नजारे, इक-मिक होई अस दिखगे नजारे, पाई नजरें गी नजरें च लैगे लोआरे। भर दपैह्री कुसै रुक्खै दिया छायां, दिलै देआ मैह्रमा, तूं कोल बेही जायां। इक-मिक होई अस दिखगे नजारे, पाई नजरें गी नजरें च लैगे लोआरे। बोलें ते करारें दी एह् रुत्त सोह्नी आई गेई। बोलें ते करारें दी एह् रुत्त सोह्नी आई गेई। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई। बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। निक्की लोई उट्ठी कुतै हाली जोग बांह्दा ऐ। स्यालै दे खत्म होने बाद जदूं बसंत ब्हार औंदी ऐ, नमीं रित्त औंदी ऐ, चैत्र बसाख दा म्हीना होंदा ऐ, तां करसान लोक अपने-अपने खेतरें च कम्मै-काजै लेई सबेला उट्ठियै चली जंदे न। बड़े चाएं कन्नै ओह् अपने कम्मै-काजै बिच रुज्झी पौंदे न। निक्की लोई उट्ठी कुतै हाली जोग बांह्दा ऐ। निक्की लोई उट्ठी कुतै हाली जोग बांह्दा ऐ, दिक्खी शैल फसलें गी भाग सरांह्दा ऐ। निक्की लोई उट्ठी कुतै हाली जोग बांह्दा ऐ, दिक्खी शैल फसलें गी भाग सरांह्दा ऐ। सरेआं ते जौ कन्नै कनक बी निस्सरी। सरेआं ते जौ कन्नै कनक बी निस्सरी, साग ते सब्जी बी लाना नेईं बिसरी। साग ते सब्जी बी लाना नेईं बिसरी। उद्दमें दी सारी गल्ल ओह् समझाई गेई। उद्दमें दी सारी गल्ल ओह् समझाई गेई। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई। बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। मेरी कविता दा एह् अगला बंद, मिगी लगदा ऐ तुस ध्यान कन्नै सुना करदे होगे, जरा ध्यान देना। चौनी पासै रौंस शैल लब्भना लगी ऐ। चौनी पासै रौंस शैल लब्भना लगी ऐ, सलैर सैल्ली धारें दी सद्दना लगी ऐ। चौनी पासै रौंस शैल लब्भना लगी ऐ, सलैर सैल्ली धारें दी सद्दना लगी ऐ। होआ ऐ दुआस मन धारें 'र जाने गी, होआ ऐ दुआस मन धारें 'र जाने गी, ठंडे-ठंडे नालें च भिड्डा चराने गी। वाह, क्या खूबसूरत नज़ारा! प्हाड़ें च, ठंडियें हवाएं बिच, ठंडे नालुएं च ते कल-कल बगदे ठंडे नीर पीने दा केह् मज़ा! प्हाड़ें दा जीन वाकया कमाल दा। और ओह् बी कुस बेल्लै कि जिस बेल्लै बसंत ब्हार अपने जोबन उप्पर होंदी ऐ, ते उस बेल्लै प्हाड़ें दा नज़ारा दिक्खने जोग होंदा ऐ। चौनीं पासै रौंस शैल लब्भना लगी ऐ, सलैर सैल्ली धारें दी सद्दना लगी ऐ। होआ ऐ दुआस मन धारें 'र जाने गी, ठंडे ठंडे नालें च भिड्डां चराने गी। दूरै दा कोई गोरी जि'यां सारत कराई गेई, दूरै दा गोरी कोई जि'यां सारत कराई गेई। रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। एह् सारा किश उच्चर तक्कर गै ऐ कि जिच्चर तक्कर इक साढ़ी संपदा, जेह्की बेशकीमती साढ़ा खजाना, साढ़े जंगल जाड़ न। जिच्चर तक्कर साढ़े जंगल जाड़ ठीक चाल्ली न, असें सांभ संभाल रक्खी दी ऐ, ते उच्चर तक्कर एह् इ'नें प्हाड़ें दी, एह् ग्राईं लाकें दी जो शानो शौकत ऐ, बरकरार ऐ। जिस बेल्लै रुक्ख बूह्टे निं रेह्, तां समझो सब किश गै मिटी चुकेआ, एह् शलैपा नेईं रौंह्दा प्हाड़ें दा। जिच्चर न रुक्ख बूह्टे ब्हारें बी औंदे रौह्ना। सज्जनो, जिन्ने तक्कर साढ़े एह् प्हाड़ें च जां हर कुतै थाह्रा उप्पर रुक्ख बूह्टे हैन, तां उन्ने तक्कर एह् ब्हारां, एह् नित्त नमियां ब्हारां औंदियां रौह्नियां और एह् शैल लग्गनियां। अगर रुक्ख बूह्टे नेईं रेह्, तां सब कुछ जेह्का मिटी जाना, संसार मिटी जाना, सब किश मिटी जाना, असें साह् लैना कठन होई जाना। जिच्चर न रुक्ख बूह्टे ब्हारें बी औंदे रौह्ना, होई जाङन जाड़ खाल्ली तां फ्ही असें रोंदे रौह्ना। गल्ल ध्यान कन्नै सुननी, और बड़े कार्य दी गल्ल ऐ, बड़ी कीमती गल्ल ऐ, और में थुआढ़े अग्गें विनती करङ कि इस गल्ल गी हर मानव जाति तक पुजाना। भाई सज्जनो, एह् थुआढ़ा फर्ज बनग इस गल्ल गी अग्गें पुजाना कि असें अपने जंगल जाड़ जेह्के हैन, ओह् सांभ संभाली रक्खने न, जंगलें दी संभाल करनी ऐ। जिच्चर न रुक्ख बूह्टे ब्हारें बी औंदे रौह्ना, होई जाङन जाड़ खाल्ली तां फ्ही असें रोंदे रौह्ना। रुक्ख बूह्टें उप्पर साढ़ी जिंद ते जान ऐ, रुक्ख बूह्टें उप्पर साढ़ी जिंद जान ऐ, संभाल सैल्ले जंगलें दी पुन्न ते दान ऐ। संभाल सैल्ले जंगलें दी पुन्न ते दान ऐ, जंगल बचाने असें चेता ओह् कराई गेई। जंगल बचाने असें चेता ओह् कराई गेई, रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई, बक्खरी गै धरती 'र मस्ती ऐ छाई गेई। मेरी कविता दा एह् आखरी बंद ऐ, और इसगी सुनाने कशा पैह्लें में सारें अपने श्रोतें अग्गें, अपने दर्शकें अग्गें विनम्र निवेदन करङ कि अगर तुसें गी मेरे इस यूट्यूब चैनल पर मेरियां एह् प्रस्तुतियां, मेरियां एह् रचनां पसंद औंदियां न, तां जरूर मिगी कमेंट करना, फोन करियै मिगी शाबाशी देनी, कि जिसदे कन्नै मेरा हौसला बधग कि में जरूर थुआढ़े मनोरंजन आस्तै अपने इस चैनल दे माध्यम कन्नै थुआढ़े सामनै पेश होआ करङ। लैओ, मेरी कविता दा एह् खीरला बंद अर्ज ऐ। गल्ल मेरी मनै कन्नै तुस सारे लाई लैओ, गल्ल मेरी मनै कन्नै तुस सारे लाई लैओ, गल्ल मेरी मनै कन्नै तुस सारे लाई लैओ, अज्ज थमां प्रण एह् मनै तुस पाई लैओ। गल्ल मेरी मनै कन्नै तुस सारे लाई लैओ, अज्जै थमां प्रण एह् मनै तुस पाई लैओ। रुक्खें कन्नै करनी निं असें छेड़खानी ऐ, रुक्खें कन्नै करनी निं असें छेड़खानी ऐ, जिन्ना होई सकै एह् संपदा बचानी ऐ। रुक्खें कन्नै करनी निं असें छेड़खानी ऐ, जिन्ना होई सकै असें एह् संपदा बचानी ऐ। बड़ी अनमोल गल्ल शाम तो गलाई गेई, बड़ी अनमोल गल्ल मड़ी ओह् गलाई गेई, रितुएं दी रानी ओह् बसंत ब्हार आई गेई।